हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की बहुत बेहतरीन कथा। सुंदर दक्ष प्रजापति के राज में पहुंचिस 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे, ओकर बाद शची, जे इंद्रलोक में देवरानी बने हे। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घर वाले। इहाँ एके झन के फेयर लवली मरत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नइ कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त दुर्गा मैया की जय। ये लक्ष्मी मन के इच्छा हे, सिंगार प्रिय हे ना माता मन ला। कइसे? हाँ। कइसे? काली लिही? काबर गोठियाथो उसने वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला सिंगार पसंद हे अउ रोज सिंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ला सिंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ला वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, का मोर आशीर्वाद हे तोर। अई नहीं, उमर उसने च रही, चिरोना का आशीर्वाद। अउ रोज सिंगार करबे पति के। कइसे? हाँ, तो जइसे स्थिति तइसने रोज सिंगार करना चाहिए। त कई झन ला कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह अब देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं हे। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ हे लइका के मारे, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। अउ कतक सुंदर दिखथे, ओ न त तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ला देखबे न गा, न फेयर लवली नी चुपरे। हम मइनसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरत बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरे च ल नी आय, तब कइसे करे? एक झन ल ते 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त ते नी कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल ते 4000 के लुगरा दे दे, यहाँ तिहल पहिर दिही, गोबर डारे ल जात हन के सही। ओ तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप आवो, हे नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नी रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हाँ, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियारे चेवा। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंर्रा, वो चुंदी तक पंर्रा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, हे नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल देखिन त ओकर बहिनी मन दउड़े लग गे, दीदी, बड़े दीदी आत हे, चलो कहे। अउ बरघा के लेकिन दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। अउ भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा, स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों के आय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नहीं हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले कतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे ल लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही बाम्हन। हम दूसरा घर जाय रहतेन तो कहा कार बलाय, दक्षिणा नहीं हे ते कही। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी? त वो पूरा करबे, वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही? हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खूंदत हस, त मर्डर तो होतेच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाऊ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी, काकर बर? भगवान ल भोग लगाए बर। है नी? भोग नी लगात, ते बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टिन खीर बनाय, त सबो लागी मुलर नचर। ते दतकी मतकी डार देथे, तहन प्रसाद रे रहन देव कथिया। ओला ते खाबे। कइसे? अग्नि में डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि में, हाँ, डला के मतलब पवित्र होगे, भगवान ला मिल। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आव, आ दीदी, आ।" अउ भांटो नी आइस या कहे, "दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय।" जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, "जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांचे।" जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नी लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहा। चुप, नहीं तुहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहा, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध होगे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी में पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नहीं दे हों, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लिल्लत होगे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे, पिताजी, हाँ, पिता के घर में, गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अउ यहाँ आए बर नेवता के का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए के का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, घुस दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के, ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे। अउ काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? हे, पति के बारे में अनुचित सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी अर्धांग के मालिक है। अउ पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रथे तुमन। अच्छा कहाथस, अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कवैया कही, भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने लग गे सती, कहे लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे लग गे, भोलेनाथ, एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके, लेकिन मैं हा, है नी, पितृ भक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार हे, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार हो गे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहिचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे, हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आए हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्निकुंड में अपन प्राण ल दे दूं। का नाम? ओए। का नाम कथों? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो? वेदांश? मेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्नि कुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे, अरे यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि कुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवाग, सब देवता भागे लगे, हमन नी रहन ददा, साखी गवाही में। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे कोनो ल नी छोड़े वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लगे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, हे नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जनम में शिव जी अउ प्राप्त हो, हे नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, हे नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्नि कुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी, शिव जी क्रोध बढ़ गे। कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेला सहे ल नी सकिस। हाँ, अउ अग्नि कुंड में कूद गे महाराज। हाँ, भोई, हाँ, वेदांश का, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नी सुतत हे तब बइठो नहीं हो। आन गांव के का? हाँ, महासमुंद के। हाँ, हाँ, अब्बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ गे, उठाइस जटा अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लग गे, जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने सती के मौत के, हाँ, ओला अहंकार हो गे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी, त जटा ल, एती ल देखना, अंते ल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लग गे, "इहिंचे रह महाराज, अभी सावन चलत हे।" त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अउ दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही। त चले लग गे वो मंझनी मंझना के बेरा, निकल गे वो। अउ बीच में नंदिया, हे नी, अउ गांव जइसे निकलिस, त ओला बिदा करे बर आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गिस वो। आधा नंदिया मेर गिस, तहन पांव परिस। हाँ, ले बेटा, अब जा, मैं चल दूं। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरु जी। कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव, कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ, हमर गुरु जी बताए भाई, अइसे परक ले आधा बीच नंदिया म उखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर सन की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अउ वो नंदिया नहाकत हे, अब ये आगे पार खंड में, अउ देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं, कहीं बने ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, ते प्रसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज। वो घुरवा में फेंक डारेंव, आगी लग गे। हाँ, गुरुजी उठाइस लात अउ मारिस ओला, जा आज ले कथा कबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के, हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खाइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी। हाँ। त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जथे। शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रगट होगे। अउ प्रगट होइस तब कहे लगे, जा, दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा दादा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वीरभद्र पहुंचे लग गे, वो तो देखिन गण मन ला त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जेला अमराय तेला छकाछक पूजई चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ला घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा, छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्नि कुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कान ला जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कैसे? पूजों का? ऐसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कैसे? अउ महाकाल आय नहीं हे त जग कैसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पैसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रगट होइस तब कथे, वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम करे रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कैसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ, युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा, हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा होगे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हो, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजाय हे ते लाश ला कंधा में उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव लेकिन आगे, आज तोर जीवन खराब होगे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, पति मर गे त नारी बर बेकार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, "ले लेगो बाबा, खाय पिए के बेरा होगे, हव, तोला गरू लागत हे दुखई, ओतका दिन ले बने लागिस।" कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, हे नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आय ते का हे, कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसेच बर आहे जी बीमारी ह, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाय हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दी। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल परोसी ल कोरोना होय, परोसी के नींद नहीं परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नहीं भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे, "हमला बड़ प्रेम करथे जी हमर घरवाली ह।" कइसे? अउ तोला कोरोना होगे त? पति ल कोरोना होगे त लोग लइका ल धर ते दूसरा खोली में चल दिही वो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना होगे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे ओकर करा, चलो, अलग रहा। हे नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आय त नहीं आय हे।" ओकरे बर होत हो कथा ह। हाँ, अभी उझारत हे ओह। समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दरी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।